ब्लॉग की शुरुआत सुबह वाली चाय के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। चैनल पर नए आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेना। सुबेरे सुबेरे मन्ने मार दिया था पोचा उरली साइड का, और थोड़ी बहुत बूंदाबांदी आई थी तो मेरी माँ ने धो दिया था अगला आंगन और पोचा मार दिया था। फिर मैंने चाय बना दी थी और इन तक दे दी थी और मेरी माँ तक दे दी थी। आज मैंने चाय पी कोनी क्योंकि मेरा मन कोनी था। फिर मैंने कर दी थी खाना बनाने की तैयारी। मैंने आटा छान लिया था और आटा छान के फिर उसमें थोड़ा सा बेसन भी मिला लिया था, क्योंकि आज हमने बनाई थी प्याज टमाटर की चटनी, तो बेसी रोटी अच्छी लगे उस चटनी के साथ। फिर मैं बर्तन धोने लग गई थी। बर्तन धो के वाइपर ठा के ऊपर आ गई थी। ऊपर आके देख्या तो यो जसवी का हाथ पैरां का फोटो फ्रेम था, इसका शीशा टूट गया, यो ऊपर तै पड़ गया, बेरा नी क्यूकर पड़ा। ये निशान है जसवी के 10-15 दिन की थी, जब हाथां के पैरां के लगवाए थे घी के गैल, फिर उस पर स्पार्कल डाल दिया था, फिर इसका शीशा टूट गया, चेंज करवाना पड़ेगा। फिर मैंने रात में मशीन लगाई थी ऑटोमेटिक, क्योंकि आज बीरवार हो गया, धो कोन सका थे कपड़े, तो मैं सुखा दिए थे। फिर ये पापा बेटी हाँसी जा रहे थे, इन्हें बेरा कोन था, मैं कपड़े सुखाऊँ थी, ऊपर तै मैंने वीडियो बना दी थी, फिर हुक्का मारा, फिर इन्हें बेरा पटा था। फिर मेरी माँ बनाने लग गई थी सवेरे सवेरे रोटी, और मन्ने भूख लग रही थी तो मैंने खा ली थी रोटी। फिर इतनी देर में आ गया था पार्सल वाले भैया का फ़ोन कि पार्सल है जी आपका, ले जाओ। मैं कहा ठीक है भैया। फिर मैं और जसवी चले गए थे पार्सल लेने, और पार्सल लेके आ गए थे हम घरां। जसवी बोली मैं ओपन करूँगी, मखा ना भाई, इसमें फूटन की चीज़ भी हो सके। फिर जसवी तो सो गई थी और मैंने मशीन चला दी थी। मन्ने धोया था मतलब कंबल बेड का, और मशीन सेट करके फिर मैं आ गई थी अपना, मतलब अंदर करण लगी थी अंदर का झाड़ू। पहले झाड़ू निकाल दिया था और फिर मैंने पोछा मार दिया था। झाड़ू पोछा करके फिर मैंने कर दी थी पार्सल की ओपनिंग। उसमें मैंने मंगाए हैं ये कलर DIY खातर, मतलब मैं बॉटल पर करूँगी। फिर सामण की आ गई थी बूंदाबांदी। एक बार तो सवेरे आ ली थी, मतलब लगदे सामण बूंदाबांदी जरूरी होया करे, क्या करनी। एक बार दोपहर नै आई थी नाम नाम की, फिर मैं नहा ली थी और चली गई थी नीचे। फिर नीचे जाके मैंने धो दिए थे दोपहर वाले बर्तन, चा चू के हो रहे थे। फिर मेरी माँ ने घी त्याया था, यो एक बार तो पहला त्या दिया था, एक बार आज सवेरे त्याया था, तो धर के भूल गई थी, सारा बळ गया। फिर मैंने दोपहर की चाय बना दी थी, मेरे पे चाय भी लिकड़ गई थी। फिर मोनू जी ले आए थे बर्गर, माँ ने भूख लग रही थी, तो मेरा, मेरी माँ का और आपका बर्गर ले आए थे खुद। फिर एक और पार्सल आ गया था मेरा, यो फिर मैंने मंगवाया था पर्स, मतलब यो मन्ने बहुत ज़्यादा पसंद आ रहा था। फिर मैंने कर दी थी शाम का खाने की तैयारी। प्याज टमाटर काट लिए थे और दाल छोंक दी थी, और फिर करण लगी थी मैं आटा गूंदण की तैयारी। पहले मैंने आटा छान दिया था और फिर मैं आटा गूंदण लगी थी। फिर उस साइड में तो खिड़की में तो म्हारी पड़ोसन बोल रही थी, उसके लिए बात भी कर दी थी और रोटी भी बना दी थी। मेरी माँ और बाहर जा रहे थे, फिर मेरी माँ और आ गए थे, दूध काढ़ना था। फिर जसवी बोली, दादी मेरे भी डाल दो, या दूध पीने लगी थी। और गैल इसने मजाक सा पै रहा था। फिर मेरी माँ की थोड़ी तबीयत ख़राब थी, पेट में दर्द हो रहा था, तो मन्ने दूध दाध ओजणा पड़ा था आज तो। फिर मैंने मेरी माँ पे पूछ पूछ के सारा दूध ओज दिया था, ज्यूकर भी ओजणा था। और जो बचा था मतलब पीण का, वो छान के गर्म करना धर दिया था मैंने चूल्हे पे, और सब तक रोटी दे दी थी और खा ली थी। आज के ब्लॉग में इतना ही। अगर ब्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करना। मिलते हैं मेरे नेक्स्ट ब्लॉग में। राम राम जी सभी को।